तो हाय फ्रेंड्स, आप लोग कैसे हो? जैसे कि देख पा रहे हैं अगर हमारा वीडियो लगी तो हमारे चैनल को सब्सक्राइब करो। देख पा रहे साथ बेल आइकन प्रेस करें। मिले खातिर दिल हो, मिले खातिर दिल बेकरार काहे होला। प्यार में लोगवा बीमार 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 काहे होला। प्यार नाही जानेला गोर बाकी करिया। जाके समा जाला दिल के भीतरिया। प्यार नाही जानेला गोर बाकी करिया। जाके समा जाला दिल के भीतरिया। दिल के भीतरिया नीमन आदमी हो। नीमन आदमी बेकार काहे होला। प्यार में लोगवा बीमार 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 काहे होला। कितनो छुपाला प्यार ना लुकाला। गाँव नगर गली गली शोर मच जाला। कितनो छुपाला प्यार ना लुकाला। गाँव नगर गली गली शोर मच जाला। शोर मच जाला तो पल चीज़वा हो। तो पल चीज़वा उघार काहे होला। प्यार में लोगवा बीमार